अवाई इहो रेडियो त खणी ॾे छो बाबा छा थियो हा इहो रेडियो खणी ॾे ॾाॾे फ़तेह खान वरी कचहरी त लॻाए ॾिसो अॼु ॾाॾो छा थो चए त इहो हिकिड़ो वक़्तु हो जॾहिं माण्हू जेको आहे ॾाॾे जी कचहरी तमामु घणो शौक़ु सां चाह सां ऐं दिलचस्पी सां ॿुधंदा हुआ ऐं पंहिंजे बचनि खे बि घर में वेहारे ॿुधाईंदा हुआ त बाबा ॿुध ॾाॾो छा थो नसीहत करे तव्हां छोरनि खे सम्झि में ॻाल्हि थी अचे ॾाॾे जी ॻाल्हि ॿुधो ॾाॾो कहिड़ियूं नसीहतूं थो करे ॾाॾे जी ॻाल्हि ते अमल कंदो त असांजी बि इज़त कंदो कचहरी जो मोर ॾाॾो फ़तह ख़ान रेडियो पाकिस्तान हैदराबाद जी ॻोठाणी कचहरी فتح خان ख़ान जी हो कचहरी में अमुल बाणी किरदारु हो محمد सालिम मोहम्मद शाह उर्फ़ ॾाॾे फ़तह ख़ान सिंध जे अज़ीम शाइरु शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमत जे पारखु जो हो फ़त ख़ान जी कचहरी सॼी सिंध जे शहरनि तोड़े ॻोठनि में वॾी मशहूरी माणी वरिती हुई फ़तह ख़ान जी कचहरी जंहिं वक़्तु रेडियो पाकिस्तान हैदराबाद तां शाम जो नशर थींदी हुई उन वक़्तु कचहरी ॿुधण वारा समूरा माण्हू पंहिंजो समूरो कमुकारु छॾे कचहरी खे वॾे ग़ौरु ऐं चाह सां ॿुधंदा हुआ हर को माण्हू इहो महसूसु कंदो हो त ॾाढो फ़तह ख़ान असांजे साम्हूं वेठलु आहे असांजे वेझो वेठलु आहे संदसि कचहरी जो अंदाज़ु ॿहाड़ी वारो हूंदो हो ॾाॾे فتح ख़ान जी कचहरी सिंध तोड़े परॾेह में तमामु घणी मशहूरु थी संदसि कचहरी वारे प्रोग्राम जी कैसिट रिकार्ड करे माण्हू दुबई साउदी अरब मोकिलींदा हुआ उते रहंदड़ सिंधी बि तमामु वॾी दिलचस्पी सां कचहरी खे ॿुधंदा हुआ रेडियो पाकिस्तान हैदराबाद तां उणटीह आक्टूबर उणिवीह सौ उणहठि ईस्वी में हफ़्तेवारु कचहरी वारो प्रोग्राम जमहूर जो आवाज़ जे नाले सां शुरू थियो शुरू में ॾाॾे फ़तह ख़ान जो किरदारु निज सकाफ़त ऐं ॿारड़ी सिंधी वॾे झूने जी हैसियत सां कचहरी वसीले सिंध जी नुमाइंदगी कई कचहरी वारे प्रोग्राम जमहूर जो आवाज़ खे तमामु घणी महिनता मिली जंहिं ते रेडियो पाकिस्तान हैदराबाद जी इंतिज़ामिया कचहरी खे रोज़ानो शाम जो अधु कलाक जे वक़्त ताईं नशर कयो माण्हुनि जे वधीक इसरार ते कचहरी जो वक़्तु वधाए पंजाह मिंट कयो वियो कचहरी जा नाला तब्दील थींदा रहिया जमूर जो आवाज़ मां ओताक पोइ कचहरी जो नालो रखियो वियो कुझु वक़्त खां पोइ कचहरी जो प्रोग्राम सोन वर्णी धरती जे नाले सां नशर थींदो रहियो मशहूरु शाइरु कमर कोइस्तानी ॾाॾे फ़तह ख़ान जे विछोड़े ते नज़्मु वसीले पंहिंजो इज़हारु कयो हो फ़तान भाऊ आहीं तूं किथे भला यारु हाणे रही थो किथे सॼो सारो महीनो आ गुज़री वियो मगरि यार तुंहिंजो पतो कोन पियो ॾाॾे फ़तह ख़ान जहिड़ा अमुल बाणिक माण्हू धरती ते तॾहिं कॾहिं पैदा थींदा आहिनि थी अहिड़ा थी माण्हू हर वक़्तु तारीख़ में ज़िंदा हूंदा आहिनि सैयद सालिम मोहम्मद शाह उर्फ डाडे फतेह खान शाह अब्दुलती भिटाई रहमत आल जो सजो रिसालो तहतुल लफ्ज़ रिकॉर्ड कराए आडियो में महफूज कयो। सैद सालिम्मद शाह हैदराबाद रेडियो ते ड्रामन में भी कम किया साई सालेम मोहम्मद शाह रेडियो के मशहूर ड्रामे अमृत जीवन प्यार में भरपूर किरदार अदा किया सालि सैद सालिमद शाह वल्द सैयद दादन शाह चारि अप्रैल उणिवीह सौ अठटीह ईस्वी ते हैदराबाद वेझो दरिया बेग मुगल में जनमु वरितो सैद सालिम मोहम्मद शाह सिंधी लाइ अदब सकाफ़त ऐं फ़नी जी दुनिया में वॾो मानु हासिलु कयो हुन चारि अप्रैल उणिवीह सौ अठवंजाहु ईस्वी ते रेडियो पाकिस्तान हैदराबाद ते अनाउंसर जी हैसियत सां शुरूआति कई हुई पाण पाकिस्तान टेलीविज़न कराची सेंट्रल तां टेलीकास्ट थींदड़ अवामी प्रोग्राम ओताक ऐं रस रिहाण ऐं कचहरी में पिणु कई सॼे साले मोहम्मद शाह खे सॼी सिंध में ॾाॾा साईं ऐं झूने जे नाले सां हींअर बि यादि कयो वञे थो ॾाॾे फतेह खां जी कचहरी में कई सुगड़ ईंदा हुआ कई शाइर ईंदा हुआ सुगढ़ पंहिंजो जेको आहे फन ॿुधाईंदा हुआ शेरो शाइरी कंदा हुआ ऐं मौलद बि पढ़िया वेंदा हुआ ऐं सिंध जी तारीख़ बाबति बि ॿुधायो वेंदो ऐं जेके हालाति हाज़रा जी ख़बरूं हूंदियूं उहे बि पर माना निज जेको सिंधी जो जेको जो तरीक़ो हूंदो उन हिसाब सां ॿुधायो वेंदो हुओ रेडियो में ॿुधंदड़ जेके असांजा आम सिंधी हूंदा को झर में हूंदो को झंगल में हूंदो को बनी में हूंदो को ॿारे ते को पाणी जे वारे को ते को कुतिरो पियो हणंदो पर इहो त जेको आहे ॾाॾे फतह जी कचहरी खे बाबा खोले छॾंदा त बाबा रेडियो खे खोले छॾ ॾाॾे दा, फ़तह खान जी कचहरी हले पई त उहा ॿुधूं ॾाॾे फ़तह खान सां माना एॾी मोहबत कंदा हुआ तमामु घणी मोहबत कंदा हुआ वॾी चाहत सां ॿुधंदा हुआ ऐं ॾाॾे फ़तह खान जो रुगो आवाज़ु ज़। हुननि जे कननि ते पोइ पहुचंदो हुओ त माना हुनजी चेहरनि ते जेका मुर्क अची वेंदी हुई ख़ुशि थी वेंदा हुआ ऐं ॾाढो फतह ख़ान जेको आहे हिकु बुज़ुर्ग जी हैसियत सां हिकु झूने जी हैसियत सां माना वॾे तजुर्बेकारु जेको आहे झूनो जेको जंहिं वॾो वक़्तु ॾिठो हुजे उन जी हैसियत सां माना पंहिंजो किरदारु निभाईंदो हुओ ऐं माण्हुनि खे जेको सिंधी माण्हू हूंदा हुआ उन्हनि खे नसीहत बि कंदो हो उन्हनि खे हर ॻाल्हि माना सुठे तरीक़े सां सम्झाईंदो हुओ ऐं दुनिया जे हाल जेको आहे सही तरीक़े सां उन्हनि खे पुॼाईंदो हुओ हाणे इहो जेको रेडियो जेको हूंदो हुओ उहो उन वक़्तु जेको वाहिद जेको तफ़री जो जेको अहिड़ो ज़रियो हुओ ऐं रेडियो खे माण्हू तमामु घणो शौक़ु सां ॿुधंदा हुआ ऐं ॾाॾे फ़तह ख़ान जी कचहरी जेका हूंदी हुई रेडियो पाकिस्तान हैदराबाद तां शइ थींदी हुई ऐं सालिम अहमद शाह सां गॾु ॿिया बि बुज़ुर्ग जेके झूना बूना वेंदा हुआ जेके उहे बि हुन खां हाल वाल पुछंदा हुआ कचहरी कंदा हुआ ऐं फ़तह ख़ान जो किरदारु जेको जॾहिं ॾोफाण जेको आहे सालिमो शाह जॾहिं न ईंदो त पोइ वरी हुनजा जेके गॾु जेके कमु कंदड़ संगती हूंदा हुआ वरी साॻियो आवाज़ु झूने वारो कढी ऐं प्रोग्राम खे हलाईंदा हुआ छो जो प्रोड्यूसर चवंदो हुओ त बाबा हाणे अॼु सालेबो शाह त आयो ई कोन्हे हाणे प्रोग्राम ॾियणो आहे छा कयूं त पोइ हू आवाज़ु त सिखी वेंदा आवाज़ु कॉपी कंदा पोइ साॻे आवाज़ में वरी उहे झूने वारी कचेरी कंदा हुआ पर आम आवाम खे ख़बर न पवंदी त अॼु शाह आयो आहे या न आयो आहे बसि हू ख़ुशि हूंदा हुआ त बाबा अॼु सालेबम में शाह वेठो आहे हाणे इहो सालिम में शाह पाण बि ॿुधायो त बाबा कॾहिं न हूंदो त पोइ वरी ॿिया आवाज़ कढी पोइ हलाईंदा हुआ ऐं केतिरे वक़्त ताईं इहो सालिम शा जी कचहरी माना हलंदी रही ऐं अॼु ताईं जेको आहे हुनखे तमामु घणी चाह सां ऐं प्यार सां ऐं मोहबत सां जेको आहे सिंधी माण्हू यादि कनि था ऐं पंहिंजे माज़ी में जॾहिं बि वञनि था त ॾाॾे वारी कचहरी जेका ज़हननि ते अचे थी ॾाढो जेको आहे सिंधी माण्हुनि लाइ सिंधी ॻोठनि लाइ माना तमामु वॾो जेको कमु करे पियो वॾो शहूर ॾेई वियो ऐं जागरता ॾेई वियो जेको माना इहो मीडिया जे ज़रिए इहे जारी जागरता ॾिनई जेके आम नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं हूंदियूं ऐं अवेयरनेस माना ॾिनई त अॼु त अॼु ताईं केरु कोन्ह थो ॾिए अॼु त घणियूं चैनलूं खुलियूं वियूं आहिनि पर इहा रेडियो पाकिस्तान जो जेको वाइद ज़रियो हूंदो त उन जे ज़रिए बि ॾाढे फ़तेह ख़ान सइद साले मोहमद शाह माना अहिड़ो किरदारु अदा कयो जो सिंधियुनि में अॼु ताईं में यादि आहे ऐं हुन जूं माणिक जेके लफ़्ज़ हुआ उहे अॼु में यादि आहिनि अलाह पाक जेको आहे साले मोहम्मद शाह जी बख़्शिश करे ऐं उन में जायत आफ़रमाए हामीन दोस्तो ई वीडियो तव्हांखे तमामु घणो पसंदि आयो हूंदो जीअं पसंदि आयो हुजे चैनल के जो सब्सक्राइब कर असि वीडियो के लाइक कमेंट कॉमेंट करमेंट जो वही अहमियत रखन था असि हौसला अफजाई कोस्तों मुझी बी चैनल है कामरान जानी क्लासिक क्लैसिक जरूर सब्सक्राइब कर दोस्तों अल्लाह हाफिज